से महाराजेन विनंती, पेल राउंड 30 मिनिटेरो छ, आपण आपणे टाइमेम भजन बोलणो। Hello, hello. Hello. हाय, सांभळ रे भाईयो। ए तांडे नायक, कारभारी, पोलीस पाटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठी, भाईसाणी, तरुण मंडळी, बालमंडळ। एरवी को कम करना। Hello, hello. Ganesh मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण वैष्णव, लावालस्कर, याडी बाप। हॅलो। भाई बहीण, पोपी पोपा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठे बाप। हॅलो। दूर दूर से आए कोण बसने अभिमानी भक्तगण। अत्यंत बोले हमारे हॅलो। दत्ता महाराज, तसेच हमारे अरुण सर, हॅलो। तसेच हमारे राजू महाराज, तसेच हमारे जना मारुती महाराज, इंदुर सुद्धा कार्यक्रम चालेवाळो छ। हॅलो। सुंदर कार्यक्रम सजनो। आज हमारे मालेवाड़ी तांडेर माईती हॅलो। हमारो प्रेमी मनक्या, आज हमारो कनेरो मनक्या, हॅलो। केंद्री चाले हमारे लक्ष्मण मामा। हॅलो। ए दुखेर माईती, दुखोटार माईती आज पवार परिवार सोडतानी सुंदर स्वर्गेर माई चलो भगवान। एकदमच बोल। कोना एकदम साधा। सुखेती जागा द। पुन्हा रुपया मनक्यारो जन्म द। आणि असो भगवाने सरीको मनक्या आज मालेवाडी तांडेर माई आय चलो गो। काल 7-8 दनेर, 15 दनेर हेत, 15-23 दनेर हेत धारावती तांडेर माई हमारा भजन हुयो। वत सुद्धा आतानी हमने न 1 रुपया सोडतानी भजन बोले लगारो। वसंत नगर तांडेर माई सुद्धा आयो। जत मारे परिसरेर माई 50-60 किलोमीटर मार भजन र, वो भजने पे हमारे लक्ष्मण पवार हजर वे जाव। भजन बोले सारू कोनी आय म। भजन तो बोलूच वाटरो कोनी, पण चालो जयंतीर माई कई कार्यक्रम वेगे, पण ई कार्यक्रम आजेर मार बाहेर र, तरी भी हमार संजू भिया मन पहिले तरी ती संजू भिया मन जे दन लक्ष्मण मामार दुर्घटना वेगी व दन मन फोन लगाय, पण मार मठी काई आव ह्यो कोनी। तो मठी बजाय वाळो म कार्यक्रम जामेलो। पण मामा, संजू मामा, संजू भियान को म, भिया म को म तो फक्त तेरवी कायस मावचू। वतरा माई हमारा अंकुश पवार सर, उंदरो सुद्धा हमने ना, उंदरो सुद्धा केमेलो की मन फक्त कळायस, उंदरो शब्देन मान देतानी, शब्देन मुजरा ईच कोनी, बोले तो बा काई छेनी, म तो बोलू छू। म्हणजे छाती असो छ, असो मनक्या कडेर जाय पण अनंत रूपेती दुःख वाटच। काई करेवाळ छा, मनक्यारो जलमाती दुःख छ सज्जनो, कना काई चल जाय हमारा अरुण सर हमार तुमने केन बताय, कना मनक्यारो जलम कना काई चल जाय, जिंदगी भर छेनी। अतरा केतो वेळ कमी छ, कमी वेळ माई जत्रा महाराज आयच, वत्रा महाराज सेन चान्स दो, और नामेती महाराज आयच सेन नाराज मत करो। अतरा वंदन केतो हुयो, म मारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छू। आणि सज्जनो, कहीक चले गे, कहीक जायवाळ छ, तमार हमार नंबर सुद्धा एकदम लागेवाळो छ। करतानी अतरा केतो भगवान नमन करतानी पुन्हा एक कार्यक्रम में शुरुआत। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वे नमः। अलंकावती महा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदी तो ज्ञान राजा सुपात्र, या देवीचा घडो महा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जय की जय। सीताराम महाराज की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। प्रभु जय महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। बोला बोला। वास करावा चैतन्य शक्ती। शाबास। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। वा, वा। सेवालाल महाराज चरण तुल्य नमन करतानी। अरे वा। मुनागेर कार्यक्रमेन सुरुवात करीचू। वा भिया। साधू संत के। के, के। आज ये जीवनेर माई भजन कीर्तन छ। अच्छा, अच्छा। काई बोलेर भाग छेनी। काई बोल मत रा। हमारे मालेवाडी तांडेर माई। वा। हम हमारे लक्ष्मण बापूरी याडी रे पुण्यतिथी पण दी-चार आतानी चले गे। चले गे, चले गे। हमारे दत्ता महाराज, अरुण महाराज, वा। हा, अरुण सर, असे सुंदर, वा, भजन करतानी नगरीर माईती चले गे। शाबास। दी शब्देर माई सेवा भायान नमन करतानी। वा, वा। आणि मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। करे अरु। सरसी गोळा मागो। अन सेवा भाया आवडा कार्य करतानी चलो गो। वा। साधू संत परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, अंतरावी हा परभव सिंधू। वा। मनक्यारो जलम दिनोच भगवान। हा। हे शरीर कामे लगाय सारू भगवानेर भजन छ। आणि हमारे, हा, ए भजने खुश वेतानी हमारो उमेश श्रीराम राठोड, रेवाळ करम तांडा, हमने न वाटे परतीच हमारो आवडतो मनक्या लक्ष्मण पवार साहेब चलो गो। वा, वा। करतानी 101 रुपयारो बहुमान दिनो। शाबास। हे मोतीवाळा तोन वंदन करू छु। वा। करतानी उमेश श्रीराम। वा। हा। राठोड। हा, एक करम तांडेरो। शाबास। हिंदू समती 101 रुपयारो बहुमान सेवा भाया। वा, वा, वा। आई जे मनक्यान चिरकाल शांती द। हा, बरोबर। आरोग्य मनक्यारो जन्म द। शाबास। राज कोळी। वा, वा। लक्ष्मण पवार आयो। कोणतं तरी बॉक्स कमी झालं. लाईट कमी पडली. करतानी सेवा भायान वंदन केले मोतीवाळा. दी शब्द सेवाभायान वंदन करतानी। आज हमारे मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। हॅलो। ये भजने सुनतानी। हॅलो। हमारे, हॅलो, जे लक्ष्मण पवार या प्रेमसे जो हमारे भगवान परशुराम पवार, रेवा धरावती, इंदूर सामती हमनेन 101 रुपया बहुमान छ। आणि हमारे बाळू पैलवान, हा। हा, तडेकीच काय? हा, तडोळी। हॅलो। इंदूर सामती 101 रुपया। आणि हमारे प्रताप, हा, धर्मराज राठोड, धारावती 51। आणि हमारे प्रकाश, लक्ष्मण राठोड, धारावती 101 रुपया। आणि हमारे स्व लक्ष्मण रूपा पवार, कैलासवाडी, इंदूर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। तसे हमारे लक्ष्मण नारायण चव्हाण, धारावती तांडा, इंदूर सामती 101 रुपया बहुमान छ। काई मनक्यारो भरोसो छेनी। वा, वा, वा। राजा महाराजा चले गे, जो एक दन तमने हमने जावो लागत छ। शाबास। बाबा, वा। हमारे लक्ष्मण पवार चलो गो। अरे वा। बोले भाग असो छ। अच्छा, अच्छा। एक दुःख वेगो एक घरेर माई। हा बरा। लक्ष्मण मामान दी बेटा बीजू। वा। एक बेटी वाया वेगो काई को। वा। चार बेटी। वा। जे माहिती? चार बेटी वाया वेगो। वेगो। एक बेटी कुमार छ। शाबास। पाच बेटी। वा। आणि दी बेटा। वा, वा। आणि हमार लक्ष्मण पवार एक भाई, जेर नाम राम। वा। राम भाऊन एक वंदन करू छु राम मामान। शाबास। अब नानक्या नानक्या छ जेन तो काही कळेनी। कळेनी, कळेनी महाराज। केन कळेनी? वा। करण भाऊन बी कळेनी, संकेतेन बी कळेनी। शाबास। ई सारी सगळे संसारेर बोजा तापर मेलगो छ। वा। सारी संसारेर बोजा तापर मेलगो छ। हा। वो संसारेर बोजा धकलन बाहर काढेवाळो बाहर काढतानी, प्रपंच नगरी माई, ये संसारे मधून भेळायवाळो तू छी। वा। सारी बोजा तापऱ्या मेलगो। शाबास। करतानी हमार राम भाऊ वंदन करू छु। लक्ष्मण मामार सारी बोजा बतायवाळो तू छी। वा। काई करे छो पिसान। वा, वा। जे टाइमे पर हूँ मरो तो, हा। वो टाइमे पर किशम को लाख रुपया निकले कस। शाबास। बस काई करे छे बीजू पिसान। काई करे छे भिया। बीजू? आओ। ये पिसाती काई छेनी रे। काई छेनी भिया। पिसाती मोल मळेनी। मळेनी रे भिया। आणि असो कोनी? हा। पिसाती मोल मळेनी। मळेनी रे भिया। हा, मळच। मळच। ई बापू चलो गो लक्ष्मण बापू। शाबास। आणि पिसाती मोल मळेवाळो छेनी। वा, वा, वा। हा, येनच कच। हा, वा। आसो सरपंच। वा। जन्मेन आयो। हा, बरा। मालेवाडी रे माई, माई। वा, वा। मारे मामारी जोत वाला। शाबास। मामीन सुनो करगो विजू। अरे वा। जत म भजनेन आऊ। हा। मन 500 रुपया दऊ। वा, वा। आणि मन एकच भजन बोलावू। हा रे भिया। 500 रुपया दे पण भजन एकच बोलावं। वा, वा। आणि वात कळती ती काई को। हा। भजन बोलावं मन। शाबास। मारे एक भजन र, धन कमायो, पिसा कमायो, म खायो करन। शाबास। संसारेम प्रपंचेम बचिव रे। हा। पर संसारेम प्रपंचेम। हा। हा, रियू र म। हा। बचिव करन। करन। ई जीवडा। हा, पाणीरो बुडबुडा छ र भिया। ई भजन मन कधी बोलावे जू। शाबास। हमारा अनुसरण मान धरावतीन भजन हुयो। वा, वा, वा। पण ई भजन बोलाय वो। बोलाय रे भिया। जता आवत भजन बोलावो। वा, वा, वा। असो मनक्या चलो गो। चले गो। आणि कुछ। हा। आसो सरपंच जमाय आयो। अरे वा रे मन मनक्या, हा। कना मर जाय केतु आईनी। वा, वा। मन काई भरोसो मनक्यारो छेनी विजू। शाबास। बाबा। राजा महाराजा चले गे। चले गे रे भिया। जपी तपी चले गे। वा। विद्वान लोक ये नगरी माईती चले गे। चले गे, चले गे। पण असो काळ हमार लक्ष्मण पवारे पाय केतानी हमनेन मालम तो कोनी। वा, वा, वा। एके मिनार माई हमनेन कळ जायन हम मालेवाडीम डिगरायन वरे कार्यक्रमेन हो जाया। शाबास। ई भाग छेनी विजू। वा, वा। करतानी साधू संत परमात्मा कसे रे सारू। हा। ये भजने दिने जगो भेट हमारे। हा, खरो खास श्री श्री कृष्ण भगवान चव्हाण ई जमाई भगवान तारकण मारो ससरो आयच, ए सुख शांती जागा द, पुन्हा रूपे मनक्यारो जन्म द, वेरो जगो कार्य ई शेवटी घडीत करतानी भगवानेन वंदन करतानी, वा। पुन्हा कार्यक्रम सुरुवात कार्यक्रमेन। सुरुवात। हा, करतानी भजन कसं? वा, वा। चारी वाडी लागा बुलो बुलो करा। हा, चारी वडी लाग। हावा। भुलो भुलो करण भिया। शाबास। तारे बापे बिना तांडो लाग। हालो। ए करण भाऊ। शाबास। आज नगरी माई बाप छेनी। वा, वा, वा। अपराध कोनी? हावा। कोई भाई न लायो। दुखेर भजन बोले। वा। हसाडेर भजन बोले तो भकम छ। शाबास। पण लबार कोनी केरो। वा। ई जागा छेनी विजू हसाडेर। हा बघा। ई जागा छेनी नाचे कुदेर। वा। जागा विजू। हाव। अनमोल किमतेर जागा छ। शाबास। ये जागे परी आवडा वेजाय। हा। पण असो वेजाय की कोनी कळो रे। वा, वा। ए परळी तालुकारो शान। हा। जे लक्ष्मण पवार कच। वा, वा। खरो खास मनक्या। हा बघा। चार मनक्या बेसेवाळो, चार मनक्या उठेवाळो मनक्या जे नगरी छेनी। छेनी रा। अनंत दुःख छ। वा। शे मळ जाय तमने ना। शाबास। पण चलो गो बाप मळेनी। मळेनी रे भिया। भगवान। आओ। खुबाजी पवार, ए धारावती तांडा, हमारे लक्ष्मण रूपा पवार, इंदूर भजने पे 501 रुपयारो बहुमान छ, आणि हमारे भास्कर बळीराम पवार, इंदू सामती सुद्धा 201 रुपयारो बहुमान, विजय गोविंद राठोड, इंदू सामती 201 रुपयारो बहुमान, धारावती तांडा, तसे हमारे प्रेमदास मोतीराम पवार, धारावती तांडा 101 रुपया, देवीदास गोविंद पवार 51 रुपया, आणि हमारे रमाकांत मुंडे यांच्या सामती 51 रुपया, कनेरवाडी रंगनाथ लक्ष्मण राठोड, धारावती 51 रुपया, आणि हमारे संजय मोकिंदा राठोड, करम तांडा 251 रुपयारो बहुमान, मकरंद भाऊजी रेवा, गरडेवाडी, येदु सामती 101 रुपयारो बहुमान, राजू मोकिंदा राठोड, 101 रुपयारो बहुमान, करम तांडा। जीवन असो दिनो भगवान। वा। आवडा मनक्या चल जाय केन भरोसो छेनी। शाबास। चार बेटी दोई भाईन केरी छे वीरा। हा। 1.25 लाखेर मंडप घालो। घालो रा। 1.25 लाखेर मंडप घालो। वा, वा, वा। लबार कोनी केरो विजू। हा रा। ये जागे पिसा सारू कोनी आया आपण। हा, हा। सोने सरीको पिसा सरीको मनक्या चलो गो। चले गो, काई करिया पिसा। काई करेची रुपयान। हा। काई करेची यो पिसान। काई मत करा रे भिया। म्हणजे? वापी जेन जेन दे दान घर चले जावा। काय बोलते आवाज साहेब? हानू छेनी विजू। वा, वा। पिसार वात छेनी। छेनी रे भिया। सोने सरीको मनक्या चलो गो। चले गो, तमार टांडेर हीरा चले गो। अरे टांडेरो हीरा, ये टांडेरच कोनी। वा, वा, वा। वसंतनगर, धारावती, हा। मालेवाडी, लेंडवाडी। शाबास। ये परिसरे मायनो हीरा। हा। एखादी एक चमकतो हीरा को निकळ जावच। वा, वा, वा। तो हीरा निकळ गो र। शाबास। ये म्हणजे फेर माई हुरा छेनी करतानी साधू संत परमात्मा कच। हा। हा, जीवनेर माई आतानी खरो खास। वा। आज ये नगरीर माई हमारो जेन लक्ष्मण बापू केरेचा। वा। छेनी बापू चलो गो रे। वा, वा। मामा चले गो सेनार दाव। वा। बेटा बोडीन सुनो करदा। हमारे गंपू रूपा चव्हाण आणि सीताबाई गंपू चव्हाण ये सामती सुद्धा आपणेन 101 रुपयारो, दोई सामती 51 51 रुपयारो बहुमान छ। करतानी सुंदर असो एक एनच के मेले छ। हा। खोना पर जीवनेर माई आतानी। शाबास। बड़ा हुआ तो क्या हुआ? हा। जैसा पेड़ खजूर। खजूर। अरे पंछी तो छावा नहीं मिला। हा। फळ लागे अति दूर। मोटो वियो तो काई वेगो? हा, वियो। मोटो वियो तरी भी ओर छेंडी छेंडी बेसे ना। हा, हा। वापस काई कर सके छी? शाबास। असो छेंडी वाळो मनक्या, हा, हा। एक रुपया कमी छेनी। छे, छे ना। एक प्रेम र, हा। जिव्हाळा र, वा। अनमोल किमतेरो मनक्या। शाबास। आज सारी सारी परिवार रामभाऊ मेलगो छ। वा। रामभाऊ, आओ। तोन कोटी कोटी वंदन करू छु। ए बाल बच्चान लेन चाले वाळो तू छी, आवडा संसारेन लगाय वाळो तू छी। आज खायेर दनेप, वा। बेसेर दनेप, भगवान रखाडो कोनी रखाडो। हमारे गोरगावण्या अरुण पवार सर, हमारे लक्ष्मण मामान जो भजन आवडतो तो, वो भजन लेणो करतानी हमने 51 रुपयारो बहुमान दिनो छ। खरो खास, हा। उजू मन भजन बोलेन लगारो। शाबास। जुज मन घटना दुर्लभ वेगी। वेगी, वेगी। उजू मन भजन बोलेन लगारो। वा, वा। उजू मन भजन बोलेन लगारो, जुज वेगी। वेगी रे भैया। एनच कच। हा। धन गमाए। धन गमाए, धन गमाए, धन गमाए। हमारे वैजनाथ, हा, वैजनाथ गंपू चव्हाण, हे भजने पर एक, हा, म्हणजे 101 रुपयारो बहुमान छ। धन गमायो, गीत गमायो, गीत गमायो। संसारेमा बरबादे सुधो। ए जीवन बंधो गुलाम। हमारे वंदाबाई वैजनाथ चव्हाण, ये भजनेपेक्षा 1 रुपयारो बहुमान छ। हा? हमारे विठ्ठल पांडुरंग राठोड, हिमायत तांडा, येन संमती 101 रुपयारो बहुमान। गजानन भगवान पवार, धारावती तांडा, 51 रुपया। लक्ष्मण नारायण चव्हाण, धारावती तांडा, 101 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी राम राम संस्थान सुखी रखा। वा, वा। आणि मुंड्याकडे कार्यक्रम काही गोम। शाबास। एक एक रुपया गोळा करन तुरा मोके देमा। वा, वा। शेवटी पयायो, ए भिया, आयो तो तू पामणो जगेमा। वा भाई बोल। हमार लक्ष्मण पवार पामणो आयो तो। पामणो आयो तो रे भिया। अरे पामणो आयो तो पण असो पामणो रहू। हा। धारावतीन आव। शाबास। करम तांडेन आव। आव। वसंत नगरेन आव। हा। मालेवाडीन आवा। हा। लेंडवाडीन आवा। हा। ये परिसर माई जे तांडेम आवा। आवा। वो तांडे माई खरो खासच पामणो रेन चलो गो। चले गो रे भिया। काई भरोसो मत गया। वा, वा। सोने सरीको मनक्या चलो गो। चले गो रे भिया। बाबा जीवन अनमोल दिनो भगवान। हा। असो लक्ष्मण पवार सरीको मनक्या मळेन मुश्किल छ। अच्छा, अच्छा, अच्छा। साधु संत परमात्मा के, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा। वा, वा। खरो खास मनक्या। दुःख छ। वा। एक मनक्या कधी मनक्या जना वडजावच, वसो मनक्या जना। वा। तमार हमार माहिती चलजावच। आ 200 ते 250 किलोमीटर परिया फक्त मन फोन आयो। जरा म भजनेन रू। वा। नी तो रे। आज आपण फोन करायची काही वसो मनक्या। हा। आज 7 तारीखेती म जयंती, सेवालाल जयंती कार्यक्रम गळो चलो गो तो। हेलो। गळो चलो गो तरी भी, याडी केरी बाबा, जो मत कला बाजे दन घर तार गळो साथ देरो कोनी, कोनी आम गो जाणो लागत। बीमार छावे कलागो जो मत। हा। सांभळो कोनी याडीर वात, या मको मन जाणो लागच। लक्ष्मण मामा म्हणजे मार कळजे खनेरो रो। वा, वा। ये परिसरेर माई कदी काई वेजाव, मामान एक फोन लगा दूं तो जागे पर हजर वेजाव। शाबास। करतानी हमने ने भजने काई ना। प्रेमदास वैजनाथ चव्हाण इंदू सामती 101 रुपया बहुमान छ। केच ना? हा, हमारे ये भजने पर भगवान गंपू चव्हाण इंदू सामती, हा, 501 रुपया बहुमान हमारे भगवान गंपू चव्हाण इंदू सामती, कैलासवासी लक्ष्मण रूपा पवार, भाऊ राम रूपा पवार, मुलगा करण लक्ष्मण पवार, संकेत लक्ष्मण पवार आणि मुलगी पाच, हे पाच बेटी प्रिया। हा, हा, करणेरो आणि संकेतेरो आणि पाच बेटी। हा, काकारो आज हमारे राम भाऊ सारी विश्वास आपल्या मेलगो करतानी करण संकेत तम भी काकार आदर करो। काकार जू काका केतो ये हमार करण भाऊ वंदन करू छु। म तमने नी समजायला आई छु। वा। ढेर तू माती मोटो छी, म ताती नानक्या छु, नानक्या भाई तो नी समजायला आयचं। शाबास। की काकार आदर करतो जो काका काही जर केतो जो काका वळतो मत बोल। हा। केतो रो काका जर तोन केतो, हाव काका, करा काका, बाबा जो आदरो काम छी, करा काका केन काकाना आदर करतो जो। आणि वो काका तमने ना तमार परिचय चलायवाळो वेगळो छ, आणि पाच भेन लार वेगळी छ, वो भेन तार कनती तमार कनती काही मागे नी, मालेवाडी ग्राम पंचायत, हा। हा, पंचायतेम लारे 3 वर्षेती हर छोरीर वायाना 11,000 रुपया देतो तो हमार करण, हा, करण लक्ष्मण पवार, हा, गोर सेना तर्फे मालेवाडी, हा, हर छोरीन 11,000 रुपया द एक तमार हमारो नेता डगरगो करतानी हमने ना दिने जे 101 रुपया बहुमान छ करतानी हमारे मारुती भीमा पवार इंदू सामती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। पाच बेटी भाईन केरी छ। ए वीरा, तार कनती काही चाय नी। वा। बेन भाईन केरी छ। तू कधी का नी रस? हा, पण तार 5 महिने आमचा, वा। हमार याडी एकली तार कन रही छ। ओ याडीन दुःख मत, ओ याडीन बोलतो मत, ओ याडीन भांडतो मत। करण भाऊ संकेतेन भाऊ कू छु। अतरा दन याडीन भांडेवी तो याडी सही कर लीधी। अतरा दन याडीन एखादी शब्द केवी तो याडी सही कर लीधी। पण येती आंग याडीन एक शब्द मत बोलो, असो तुमने वंदन करू छु। वा। और हुई जकोण सेवा तमारे चरणी मेलतानी, मारे सेवान मात थांबू छु। बोलता बोलता शब्द रे शब्द वेजाय, तमा कन क्षमा मांगन, आज तमार कार्यक्रम थांबू छु। आजो आजो रे। जय सेवालाल, जय रामराव बापू। हे भगवान, तार कन हमारे लक्ष्मण मामारो आगमन हुयो छ, एन सुखेरी जागा द, पुनः रूपी मनक्यारो जन्म द करतानी, लिदे जे वेळेर माई धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।